सोशल मीडिया के हीरो धनेश साहू के डेब्यूट सिनेमा धनेश के आराधना 25 दिसंबर ले रिलीज होही। छत्तीसगढ़ी सिनेमा के दुनिया म अब सोशल मीडिया इन्फ्लुएंसर मन के जबरदस्त प्रदर्शन दिखत हाबे। सबले पहिली देखे जाए धनेश के आराधना के फर्स्ट लुक। पोस्टर म धनेश साहू अउ आराधना साहू के जोड़ी गजब फभत हाबे। पाछू दिन प्रणव झा के निर्देशन म सोशल मीडिया इन्फ्लुएंसर आराधना साहू ह एमए प्रीवियस ले छालीवुड म डेब्यू करिस। अब प्रणव झा के ही निर्देशन में धनेश साहू, धनेश साहू के आराधना ले छालीवुड म डेब्यू करत हाबे। धनेश साहू अउ आराधना साहू छत्तीसगढ़ी सिनेमा बर कोनो नवा नाम नो हे। उंकर वीडियो सोशल मीडिया म गजब धमाल मचाए रहिथे। कई ठन वीडियो एल्बम काफी लोकप्रिय होइस हे। निर्माता राज वर्मा अउ निर्देशक प्रणव झा के फिल्म धनेश की आराधना फाइनली बन के रिलीज खातिर तैयार हवय। फिल्म के फर्स्ट लुक के संग ही एकर रिलीज डेट तको बताए गे हावय। ये फिल्म 25 दिसंबर ले रिलीज होही। धनेश के संग ओकर टीम हे, माने बरसाती कका, सेवक राम, पूनम गोस्वामी, पप्पू चंद्राकर, दादू साहू, जयंती मनहर, मंदिरा नायक, राजेश बागमारे, मनीष झा, धर्मेंद्र चौबे, संगीता निषाद, मास्टर कुबेर नेताम, दिव्या साहू, दीपाली पांडे, निर्मल शर्मा, शशांक द्विवेदी, शमशीर शिवानी, ये मन नजर आही। प्रणव झा के फिल्म हे तो मसाला तो होबे करही, अउ जब धनेश, कका अउ सेवक तीन तिकड़ी के बीच म चंचल नटखट आराधना आही, तो कहानी ह दिल म गुदगुदी पैदा करबे करही। अउ हाँ, थोकिन हमू ल सब्सक्राइब करके आगू बढ़ाहू, ताकि आप मन खातिर अइसने नवा नवा वीडियो लानत रहन। जय जोहार।